हाँ तो का हलवा भाई लो सबके बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हाँ भाई लो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जोन गाना रखा। अरे हाँ भाई लो जौन गाने के टाइटल रखा गजब डोले। अरे हाँ गजब डोले गाना के टीजर आ गल बा। अरे हाँ टी सीरीज हमारे भोजपुरी पर गाना के टीजर आ गल बा। तो भाई लो आज हम ये वाला वीडियो में तो लोग बतावे हमने कि हाँ भाई लो गाना कब तक ले आवता और मतलब कैसन होखे वाला बा। तो लोग रिलीज से पहले ही तो लोग जान जी बोलेंगे नहीं वाला यदि शुरू से लेके लास्ट तक वीडियो देख ले बोलेंगे कि हाँ ये वाला गाना कैसन होखे वाला बा। बाकी भाई लोग तो लोग अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे क्या कि खेसारी लाल यादव के हर एक गाना के अपडेट तो लोग ये वाला चैनल पर मिलत रहला। तो लोग सब्सक्राइब जरूर कर लें। तो भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के जो गाना बा। अरे हाँ भाई लोग ई वाला गाना तो बहुत ही बेस्ट बा, बहुत ही झकास बा, बहुत ही हाई क्वालिटी हाई वीडियो हाई बजट के साथ बा। भाई लोग तो लोग देख सकत रहे खेसारी लाल यादव के ई वाला गाना के मतलब टेलर के वीडियो ई है तो लोग देख सकत रहे कितना मस्त बा, कितना अच्छा क्वालिटी में बा। और भाई लोग बतावल जाता है कि हाँ ये वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास होके अलावा काहे कि भाई लोग ये वाला गाना के वीडियो देख के ही लागत है। हाँ टीजर देख के ही लागत है कि हाँ खेसारी लाल यादव के ये वाला गाना कितना बारूद हुई। भाई लोग वीडियो क्वालिटी हमरा सबसे बेस्ट लगल बा टीजर के। बाकी भाई लोग ये गाना बहुत ही अच्छा बा, बहुत ही झकास बा। बाकी तो लोग बता दी कि ये वाला गाना कौन टाइप के होखेला बता। भाई लोग देखल लेकिन ये वाला गाना बा जौन मतलब लोकगीत होके अलावा जैसे खेसारी लाल यादव के बहुत सारा लोकगीत आयल बा। अगर तो लोग निकल सुन तो जाके सुन सकते हैं वही टाइप के वाला भी खेसारी लाल यादव का गाना बा। बाकी भाई ये वाला गाना खेसारी लाल यादव के अरे हाँ 2 से 3 महीना पहले ही शूट कर दिया लगा। एक और मतलब भाई देखत रहे चिड़िया के पाँख वाला फोटो भी वायरल भर लगा सौम्य पांडे के तो लोग देखले होकबा लगी ना। हाँ तो 2-3 महीना पहले ही खेसारी लाल यादव के और सौम्य पांडे के वाला वीडियो शूट हो गया लगा। बाकी भाई लोग गाना के बात करल जाए कि हाँ गाना कब रिलीज हुई तो भाई लोग टेलर रिलीज भल बा और टेलर में कोनो डेट टाइम नहीं बतावल कि हाँ हे तारीख के रिलीज करल जाए। बाकी भाई लोग हमार अनुभव पा कि हाँ अगर कल गाना रिलीज कर दे कहीं अगर कल गाना ना रिलीज कर ली तो परसों 100% बा। हमरा तो लागत है कि हाँ कल रिलीज हुई। अगर भाई लोग कल रिलीज ना हुई तो 15 मतलब परसों मतलब 100% बा कि हाँ खेसारी लाल यादव के ई वाला गाना आई। बाकी भाई लोग गाना के तो लोग बहुत मतलब सुनिए लगिन और भाई लोग गाना बजौन टी सीरीज हमारे भोजपुरी पर आवे वाला बा। हम भाई तो लोग जानता ही बड़ा कि हाँ टी सीरीज पर खेसारी लाल यादव के गाना आवेला तो कितना बारूद होखेला। और भाई लोग खेसारी लाल यादव के टी सीरीज पर जब गाना आई तो पूरा हंगामा हो जाए। अरे हाँ सब जगह खाली यही गाने के चर्चा भी काहे कि भाई लोग एक टीजर से मतलब अंदाजा लागत है कि हाँ बहुत ही बड़ा लेवल के सॉन्ग होखे वाला बा खेसारी लाल यादव के। बाकी भाई लोग को मतलब कल वरना परसों ये वाला गाने का पूरा फुल वीडियो रिलीज करल जाए तो लोग जरूर सुने लेंगे। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगे तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, बाकी वीडियो के शेयर कर लें। थैंक यू सो मच फुल वीडियो वॉच करे खातिर।